दोस्तों, हम कल बतैले रहनी नु कि हमरा घर में जा कोनो न कोनो नज़र लगाइए दिल बा। कल हम केतना खुश रहनी कि अब हम बिल्कुल ठीक हो गइल बानी, लेकिन सुबह से ही कै दस्त इतना न हो रहल बा कि का ही बताई। पानी उनी भी सब चढ़ गइल, लेकिन हालत में कोनो सुधार नइखे आवत। तना का चर लगल बा हमरा घरवा में, केकर नजरी लागल बा। कल इतना अच्छा बिल्कुल ठीक ठाक हो गए रहनी, तो मोतिहारी भी गए रहनी। काम बहुत दिन से पेंडिंग रहे, काम करे गए रहनी। अपने सबके लाइव में भी देखनी और बहुत खुश रहनी कि अब बिल्कुल ठीक बानी। लेकिन आज फिर एकदम मतलब कि रात से ही कै दस्त इतना न हो रहल बा, हालत खराब हो गइल बा। पानी वानी भी चढ़ल बा और गैस से बेचैनी भेल रहल बा। आज इतना इम्पोर्टेंट काम बा बैंक में, लेकिन अगर बैंक में ना जाता नहीं तो दोस्तों अपने सबके पता नहीं कि अगर आज हम बैंक में ना जाएम नु तो हमरा वजह से कम 1000 महिला के जौन सरकार से सुविधा मिले वाला बा, जेकरा वजह से हम बैंक में इतना भागा दौड़ी कैनी, काल कचहरी गेनी, उ सुविधा महिला सबके ना मिली। और कम से कम 30 लाख के एस्टीमेट बा जौन महिला सबके देवे के बा। अगर हम आज बैंक में ना जाएम तो शायद उ सुविधा महिला सबके मिल ना पाई, जेकरा खातिर हमरा हर हाल में गेल जरूरी बा। एक भाई के कमेंट देखले रहनी फेसबुक पे, बेचारा खुद डलले रहनी कि उ समूह से लोन उठावले और फिर दूसरा समूह से लेके इस समूह में भरिन, फिर उस समूह से भरिन। ऐसा कर्ज से तो बेचारा ओकर पूरा जमीन बेचा जाई। ऐसा नइखे करे के। अभी वैसा कोनो बात ना बताएम, हमरा हिम्मते नइखे बोले के। कोशिश हम तो हर हाल में बैंक में जाएम, काहे कि हम 1000 महिला सबके जीवन खतरा में ना डाल सकतानी। आज ना गेनी तो सब भविष्य जुड़ल बा महिला सबके, और वो भी एक दो ना 1000 महिला के भविष्य जुड़ल बा। उसे हमरा तो जाही के पड़ी बैंक में। बहुत परेशानी बाटे, हिम्मत न करता कि गाड़ी चलाई। फ्रेंड जब फिर खुश हो, अब खुश बिल्कुल ना होखम। अब ठीक होखम तो बिल्कुल खुश ना होखे वाला बानी।